दिहन जेखा और केहू का बिगाड़ी जी राम नाम बिगड़िहन हाय हो दा हाय देखो रे अभी तक उतारू के जगह नहीं खाई दे छोड़े मुंह उड़वा ले खता खता ले लेके बालो के दूरी पे जाई ना का बड़ा तो पहले पता अरे अपना गम के बेरी तो हार पे हार लगला दोसर कसे आदमी उठा के मुंह देखेल कोना ना लंगड़ल बिया देखी चार तरसी लंगड़े होई त हमर भाई के तनु बिया की कोनो के घर जेते छिपे लगे मांगे अरे हाना का कोलू सन जल्दी कर सन ए बच्चे गीतिया गावा होला बाबुआ पलाकी के वड़िया परिची लीला रहो तो से पुराए बाबुआ परिची लीला रहो तो सा हेरे न पुछी मुड़िया निकाल ले बाबू माता को मांगे हां अरे तो पति चल दो अबे ऐसा जो का कोई कोने तू वसूली सब निकाला पैसा ठीक ना चल ना बे पैसा ली रे का ए भाई अरे भयो की ना छोड़ी ए बाबू सिनहरवा केने बा आई बाबूजी रे बना गवा हां ई तो बुढ़ा के बुझाई वाला करी का खाए के सिनहरवा लगे बा खुलते देखे के जावा अरे ई का बोले निका अरे ए निका का बोले दादा अरे देखी जे धरो ओए रे दादा बाबूजी के कौन कहने की जी ए जी का बोल जी का हो गेल हो अरे काहे दिन आएंगे का हो गेले दादा अरे देखी ना जी आए अरे मर्द ठीक है ना का हो बाबूजी ए बाबूजी हां ई त ए दुनिया में नहीं खन बाबूजी आयो और बाबूजी का कोई नहीं जमा का अरे ए भगवान ई कौन दिन हमरा के देखा देले आई रे दादा आ जाऊ हमारा के छोड़ी के अकावा गइला आ बुढ़ा ओसे नहीं के हो अरे कैसे हो बाबूजी अरे आसमाना पे गाड़िया में ठीक रहना हां बढ़िया से आयो दादा कुछ खाइला अब हम कैसे रहने दादा कुछ ना खाना अरे बचा ली जाए दादा हमारा बुढ़ाऊ के का हो गले दादा अब हम कैसे रहने दादा आयो दादा अब हम कैसे रहने दादा खुला छाना यार बिया ते मेरे बाबूजी के का हो गेले कुलक्षणी तुम मत जाओ मैं आपने मरद के खा गलीस मम्मी जी ऐसे काहे रो भाई रे दादा तुम मत छू ए करे आइले से भाई में जाके के देखा देखी भाई रे अपने घर में भाई की बहुत टूटे रे ए करे आज हमर बाप चली गइल ए करे मुझिया अरे मुझिया कैसे लाभ है मुझिया हम क्या करेंगे दादा अरे भाई हम ना हमरे हो दादा आई अरे दादा आयो तू अपनी के घर में दादा अरे बचा लीजिए दादा अब हम कैसे जिए मेरे दादा अरे मुझिया अरे कहाँ चल के जाने वाला जाऊँ आई है ना जाऊँ डॉक्टर बुलाओ जरा
जाता नहीं मालूम का जाता नहीं देखो तो देखो डॉक्टर के का डॉक्टर आई रे दाई बा अरे भगवान जी का करो हो दादा डॉक्टर नहीं खान हो घरे हो भैया अरे क्यों हो के चलिए नहीं घरे हमरा पे कलर काहे लगा देनी बाबूजी काहे हमरे माथा पे मार दे सब काबे ना करिए तोरे चलते हो गई लो ना जी ये रौरे का कहत नहीं अरे लक्ष्मी तोरे चलते ही बोले चल भाग चल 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 भाग ना मम्मी चल ना ये यहाँ पे हमरा मरद के खा गइल आज हमरा की कौन दिन खा गइल हमें कुछ पता ना अपन सरकार का अरे बेटी का कहाँ घिसिरावत तड़ू ना मम्मी हमरे से इतना जुल्म मत करी रौरे ना बताई बाबा काहे ना भीड़ लगल बा कि आप हमरे बतार के खा कर देख ली का भतार के रौरे सामने आके के सामने बाबा चुप रहो ना आई हो दादा बाबूजी अरे ये कहाँ बोल रौरे बोला काहे नहीं करतेला ए जी से कम रौरे ते मत बोली हमरे पे तन देखा जाओ शांति पहले बनवाई शांति बनवाई करी हमें शांति बनाओ तन बाबा के देख अरे ये तो साफा मर नहीं खाओ अभी नहीं खाओ दुनिया में नहीं खाओ आइए बाबा तनी बचा लो जाए बाबा ओ मम्मी के कैसे रह जाए दादा आइए ये तो मर गई बड़ा भाई कन्या के रुपा सब काहे भगावते जा इनका के एकरा आइला से हमर बुढ़वा मर गइल आज हमरा का भागी नहीं बना देलस बाबा अब हमरा से आ लेके अरे ई रउआ का कहतन इनका अइला से राउ उ बुढ़ऊ नहीं खन मरन अपना कर्म करवा झांकी ई कर्म किस्मत के होला एक कन्या के अपना घर में लिया जाए ना बाबा ई कब हमरा से ना हो सकेला ई कुलक्षणी भी आई पापिन भी आ ई डाइन भी हमरा बतार के खा गई अरे हमनियो के बात रो समझी ई दुनिया के रीत बा जे ए धरती पे आइल बा उ एक दिन जइबे करी हमरा तो उठा ला हम अपना राजाऊ के साथ चल जाइए अरे बतावा सुन केहू के दोस्त ना होला कर्म से अपना होला दोस्त सुन सब अरे माटी के बनल शरीरिया अरे माटी में मिल जाइए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई बाप पूर्ण के दुई गोट करिया जे बनी जे कर मुसाफिर जे बनी जे कर मुसाफिर आए बुढ़ा ए दोस्त कन्या के नहीं के ए बबुआ सुना जा हमार बात मान जा बचवा जौन बीतल तौन बीत गई लेकिन एक कन्या के तार अर्धांगिनी ही जाओ आई तहार बहू है इनका के लिया जा घर में आ इनका के दाह संस्कार कर द जा करी जा बाबा अभी तो दोस्त हो गईली दिन करे आवत मर गइलन त ये लोग कहता सब का कहला में हमार गॉड के बाबू के बतिया मानी जा मरने वाला इंसान तो कभी भी मर सकेला ये तू मत सोचा कि इनका आवते तार पति के प्राण चल गइल ना ई नहीं हो सकत आज के इनकर लिखंत रहे ई चल गइलन मेरा कहते कर बाप के खा गइली है सब कहिया मेरा के यही तो अरे विधि के विधनवाए बहिनी केहू नहीं हो टारेला अरे विधि के विधानवा विधि के विधानवा हमारे माथे विधि के विधानवाए लोगावा अरे केहू नहीं हो टारेला
इनका के घर में जा दी और वो सब दाह संस्कार करी जा। अब हमनी के चले दी जा, हमनियों के बात माना जा। बाबा के बात बाबा के बात छोड़ो, चलो बाबूजी के चले का हमनी के जय हो गोरखनाथ। रउआ मर्द बानी समझा दी है जना के, अब हमनी के निकले दी। रउआ अपना बहू के घर में लिया के जाई, इनका के हाँ एकरा में कोई के दोष नहीं थे। चलो